है ना, अमलेश नागेश है, बहुत स्मार्ट है। आप मन जब भी 1 नवंबर के पिक्चर आही, तब आप मन जाहू और देखना, जनता ला भाई खुश रखे ल चाहथन कि भाई आए और वो ये मतलब निराश होके मत जाए। पेड़ पौधा, फूल फुलवारी, सही बात बोले। तितली, ये सब चीज मोला बहुत पसंद है। संगवारी हो, ये दिवाली होवय प्यार वाली, काबर कि छत्तीसगढ़ के पहली महिला डायरेक्टर भारती वर्मा जी ह जीव जान से डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 पिक्चर बना दे हे। जी हाँ संगवारी हो, 1 नवंबर के आपके नजदीकी सिनेमा घर और दूर दूर के सिनेमा घर में तो लग जाही। ओखर से पहले ये पिक्चर के गाना मन तो बहुत ही ज्यादा वायरल होवत हे, बूम करत हे, पूरा इंडिया में बूम करत हे, अपन छत्तीसगढ़ में तो वायरल होवत हे, लेकिन पूरा इंडिया में भी वायरल होवत हे। अभी हमर साथ हे पिक्चर के डायरेक्टर प्रोड्यूसर भारती वर्मा जी, जेकर से बात करे के कोशिश करबो न पिक्चर के बारे में। इतना एडवांस तरीका से मन पिक्चर बनात हे, जेकर कोई सीमा नहीं रहा। तीन चार पिक्चर में मन ला दिन, लेकिन कोई भी पिक्चर में ऐसे ना कोई कमी नहीं है, क्वालिटी में कोई कमी नहीं है। अभी हम डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के गाना के बारे में बात करें तो इतना ज्यादा वायरल होवत हे, और प्लस अमलेश नागेश का ऐसे कपड़ा पहनाए कि हर शॉट में कपड़ा ऊपर कपड़ा पहनाए। मैम मन से जाने की कोशिश करबो। मैम, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैम, आप मन से हम जाने की कोशिश करबो, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 आप मन लाए, लेकिन ओखर से पहले गाना मन इतना ज्यादा बूम करत हे, चक्कर का है, एकर पीछे के राज हम जानना चाहबो। एकर पीछे के राज है मेहनत। अच्छा। एकर पीछे के राज मेहनत है ना। कतेक साल के मेहनत, इहू ल बतावा। एकर पीछे के मेहनत के राज, जितना मोर एज हो गई उतना। अच्छा, इतना ज्यादा रील्स बनत मैम, जिसका कोई सीमा नहीं है। मतलब कहे जाए तो भी 10-15 हजार से भी ज्यादा क्रॉस हो चुके हैं रील वगैरह। हाँ, 5 दिन में हमर इंस्टा पे 10,000 रील बनिस। अरे वाह, बहुत बढ़िया, जो एक तो रिकॉर्ड है शायद। एक पहला रिकॉर्ड है ये कि मतलब इतना कम दिन में इतना सारा रील बनिस। जिस तरीका से मैम देखेन गाना में कोरियोग्राफ देखेन, अमलेश के लुक ला देखे हन और अपन दीक्षा जायसवाल के लुक ला देखे हन, एकदम एडवांस तरीका से गाना ला अपन शूट करे हन। अमलेश नागेश ला चार पांच ठो कपड़ा मन, मतलब बहुत कपड़ा ऊपर कपड़ा पहिना दे ह। हाँ। ओकर हेयर स्टाइल के बारे में बताओ, ये इतना एडवांस तरीका से कहाँ से आप मन सोच लाथा? बस ला लेथन। मतलब मेहनत करथन, ला लेथन। अच्छा, एडवांस देना है ऑडियंस मन ला, एकर वजह से आप मन लाए के कोशिश करथन। हमन जो है वो हमारी जो जनता है, छत्तीसगढ़ी जनता जो है, वही प्यार, वो इतना सारा प्यार देथे कि वोकर बर ना हर चीज कुछ और नया करन, अच्छा, कुछ हर चीज और कुर्बान है आप मन के हर चीज वो मन बर एकदम कुर्बान है कि, और वो मन अगर 2.5 घंटा अगर अपना, मतलब 2 घंटा 20 मिनट अगर हमर मन बर अगर वो मन समय निकाल के आथे, तो हमन मन चाहथन वो मन भरपूर हंसे, भरपूर ओमन ला मया, ऐसे मतलब हर कोई कमी नहीं देना चाहत है। कोई कमी नहीं रहे, मतलब हर फ्रेम में वो मन ला बकायदा एंजॉय करके जाए और ऐसे लगे कि फिर आन हमन मन, और ऐसे लगे कि वाह, भारती वर्मा के डायरेक्शन के जबरदस्त डायरेक्शन। नहीं मैम, आप मन के डायरेक्शन में कोई कमी नहीं रहा। तीन पिक्चर आ चुके हैं, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 1, जीरो बनी हीरो पिक्चर, वो हम देखेन इतना ज्यादा क्वालिटी आप मन भर देथव, जेकर मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक रिफॉर्म आ गे कह सकत हन, है ना? अदर पिक्चर हम देखथन तो ज्यादा क्वालिटी नहीं रहा, एक ही कपड़ा में हीरो हीरोइन नचा देथे धूम धूम, ठीक है ना? लेकिन आप मन के जो कह सकत ह, ये गाना में इतना ज्यादा अमलेश नागेश के लुक के बारे में भी बतावा भैया आप मन, कैसे एकदम ओकर हेयर कटिंग में दिल विल लगा दे, चक्कर का है? का है ना, अमलेश नागेश है, बहुत स्मार्ट है। उसके, ओकर जो नैन नक्श है, वो है हीरो, हीरो है भाई, वो है स्मार्ट। तो ओकर मतलब चेहरा ला देख के मैं हा वो ओकर हेयर कट ला डिजाइन करे हूँ। और वो इतना स्मार्ट लगिस हे ये पिक्चर में। सही बात। तीनों लुक, आप मन जब भी 1 नवंबर के पिक्चर आही, तब आप मन जाहू और देखना, वो तीनों ही लुक में इतना जबरदस्त ओकर एक्टिंग और ओकर स्मार्टनेस, आप पहली बार ऐसा लगथे कि वाह, अमलेश नागेश हर फ्रेम में, हर लगथे कि 17-18 साल के लड़का आप मन बना दे, एकदम पूरी तरीका से। ग्राफिक के बारे में का बोलना चाहते, जिस तरीके से आप बीजीएम वगैरह, ग्राफिक वगैरह शूट करे गाना में, बहुत बढ़िया है। जब हमन मन स्क्रिप्ट में बैठे रहथे ना, तभी हमन मन ये सब तय कर लेथन कि कहाँ पे हमला ग्राफिक्स डालना है और कहाँ पे हमला का करना है। और जैसे कि ना, मैं ना बहुत पेड़ पौधा, फूल फुलवारी, सही बात बोले। तितली, ये सब चीज मोला बहुत पसंद है। तो मैं वहाँ जहाँ जहाँ मोला खाली लगथे ना, तो मैं वहाँ अपन ग्राफिक्स डाल देता हूँ। आर्ट डायरेक्शन ऐसे लगत कि अपन गोवा में शूट कर दे, एकदम ऐसे लगत जैसे कहाँ शूट करे, कुछ बता दे भैया हमला। शिवरीनारायण में। अरे, छत्तीसगढ़ में शूट है। अरे, यकीन नहीं, मतलब विदेश टाइप लगत है एकदम, ग्राफिक वगैरह डाल दे गाना में जैसे। अब देखो, ऐसे हमन मन शूट नहीं कर सकन ना, वो एक दिल के ख्वाहिश रहथे ना। सही बात। कि हम जाए तो ऐसे मोर नाचते रहे जंगल में और ऐसे बढ़िया जैसे पहाड़ हमें मिले, तो ऐसे कहाँ मिलही बताओ? तो हमन का करथन, अपन ख्वाहिश ला पूरा करे बर हमन ग्राफिक्स घुसेड़ दे, ओमा के ग्राफिक्स कर दे, तो बढ़िया, तो ऐसे लगथे कि जैसे हमन फॉरेन वॉरेन जाके शूट करके आए हैं। गाना में भी बहुत अच्छा अच्छा कमेंट आवत हे, निगेटिव कमेंट एक भी नहीं देखत हव कि नहीं देखत आप? मैं देखथों, देखथों, जरूर देखथों। अपन हम लोग ऐसे नहीं देखबो। अच्छा। और इतना प्यार देथे हैं। कैसे लगथे जब गाना में इतना अच्छा अच्छा कमेंट आथे, दिल ला छू देत होय, कैसे लगथे? मतलब तब हमला ऐसे लगथे कि हमार जो मेहनत है वो सक्सेस हो गए। साकार हो गई। हाँ, साकार हो गए। मतलब अगर आप मन इतना मेहनत करे हो और कोई आप ला कहे कि भाई, मतलब आपने बहुत अच्छा काम किया, जनता ला भाई खुश रखे ल चाहथन कि भाई आए और वो ये मतलब निराश होके मत जाए। वो बस भले हमन मतलब कुछ भी नहीं मिले, हमें पैसा नहीं मिले, कमान, लेकिन वो निराश होके मत जाए। सही बात है। एडवांस पिक्चर, अपन एडवांस क्वालिटी देवत ह पिक्चर में। जी, जी। कोरियोग्राफ कौन करे अगर बात करें गाना मन तो? एकर कोरियोग्राफ के बड़ा लंबा कहानी है, मैं एक बार और बता चुके हूँ। हाँ। वही चंदन ना नहीं आइस, मतलब वो ओकर तबियत खराब हो गई चंदन के। अच्छा। हाँ, अचानक से। तो वो कोरियोग्राफी करत रहिस हे गाना ला, और बोलिस कि अचानक से, "भाई, मैं तो नहीं आ पाऊँ, मोर तबियत खराब हो गए।" ऐसे बोल के मैं और सिद्धार्थ बड़ा टेंशन में, काबर कि सारा भाई बहुत बड़ा वो रहथे ना पूरे, सही बात है। वहाँ पर सबके सब तो 100-150 लोग ला मैनेज करना, ओमन ला खाना खिलाना, मतलब दिन म दिन बजट बढ़थे। तो मैं कहती हूँ कि भाई कैसे करबो बता, ऐसे सिद्धू ला। तो सिद्धू कहथे कि नहीं, टेंशन मत लो, अपन कर लेबो। तो फिर रात भर ओकर मेहनत करे, मतलब सिद्धार्थ, ऐसे नहीं, ऐसे करबो, ऐसे नहीं, ऐसे करबो, ऐसे करके। और मैं कही, "सिद्धू, कर लेंगे ना?" तो बोलता है सिद्धू, "हाँ, हाँ, कर लेंगे, आप टेंशन मत लो।" मैं बोली, "चलो ठीक है, फिर करते हैं।" 7 दिन और फिर एक, मतलब, हाँ, 7 दिन। अच्छा। सही बात बोले, जो भी होथे अच्छे के लिए होथे बोलथे, वो सक्सेस भी हो गए। जो भी, तो वही ला हमन कहथन, चंदन ला हमन धन्यवाद करत हन कि वो हमला एक गाना के कोरियोग्राफी करे ला दीस। हाँ, सही बात बोलथे। स्टोरी आप मन लिखे तो कास्टिंग पहले से डिसाइड कर ले रहे, यही ही लेना इसे कि या फिर बाद में विचार होइस? नहीं, नहीं, जब हमन ये, मोर हस्बैंड ही स्टोरी राइटर है। अच्छा। हाँ, तो वो हमन अमलेश ला ही देख के लिखे। हीरोइन? हीरोइन कोई दूसरा रहिस हे शायद? हाँ, एक्चुअली में हीरोइन भी इसमें पहले दूसरा रहिस हे। अच्छा, हीरो यही रहिस हे। हाँ, हीरो यही रहिस हे। हाँ, नहीं, हीरो तो अमलेश नागेश ही रहिस हे और हीरोइन रहिस हे एमा अनिकृति चौहान रहिस हे, लेकिन ओकर तबियत इतना खराब हो गइस तो वो आए नहीं पाइस। तो ये जो दीक्षा जो जायसवाल रहिस हे, वो सेकंड हीरोइन रहिस हे। अच्छा, दीक्षा जायसवाल के काम ला कैसे देखथा अपन? बहुत अच्छी एक्टर है, बहुत अच्छी एक्टिंग करती है, बहुत बहुत मेहनती है। टाइम टू टाइम आना, मतलब टाइम टू टाइम अपना काम करना, बहुत अच्छी बच्ची है। अच्छा, एक ही शॉट में तो कर देत होय, कोई प्रॉब्लम नहीं होय, जैसे जैसे नहीं, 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 कोई प्रॉब्लम नहीं कभी, मतलब उसका टेक लेना या वो कभी, मतलब मेहनती है वैसी, अमलेश भी वैसी, बहुत मेहनती है, बहुत मेहनती है दोनों ही। अमलेश तो बहुत अच्छा है, मतलब दोनों ही बहुत अच्छे बच्चे हैं, मतलब सही बात बोले। मेहनती हैं, कोई ईगो नहीं, कोई वो नहीं, अपना मतलब चुपचाप काम करो, निकलो, ऐसा वाले हैं, मतलब कोई रैंडम नहीं। और इस तरीका से गाना आप मन लाए हो जबरदस्त, दिल होगे चोरी, लिखे रहिस हे गाना के बारे में बताओ। एक्चुअली ये जो गाना है सुआ गीत है। अच्छा। सुआ गीत है। हाँ। वो में हमर जो कोठारी जी हैं, उन्होंने, मतलब ओमन ने अतना बढ़िया अपन गाना ला राइटिंग करे हैं, अतना सुंदर वाला सुआ गीत ला पिरोए हैं। और जो सुनील जी ने जो गाया है, अच्छा। मतलब क्या बोलूं, सुनील जी ने कमाल का गाना गाया और इसका मतलब बहुत ही सुंदर उन्होंने गीत गाया है और उन्होंने लिखा है। चलो मैम, बहुत अच्छा लगिस आप मन से बातचीत करके। अब 1 नवंबर के अगोरा रही, छत्तीसगढ़ के जनता मन ला भी का बोलना चाहता हूँ, लास्ट में बोल दो कुछ। मैं पहले तो छत्तीसगढ़ के जनता ला बहुत बहुत धन्यवाद करूँ। ओमन मोला इतना प्यार, इतना मया, इतना दुलार दे हैं। और जब भी मैं काम करे हूँ, चाहे मैं प्रोड्यूसर बने हूँ, चाहे मैं डायरेक्टर बने हूँ, तो ओमन मोला इतना अपन बेटी ला मया और दुलार दे हैं ना कि मैं एकदम गदगद हो गई हूँ उनकर मन के प्यार से। और वही मन मोला ताकत देथे कि एक और कुछ नया करो, और कुछ ओमन बर नया करो, और कुछ नया लेके आओ। तो वो मन मोला इतना प्यार और मोहब्बत देथे और मैं मन से हमेशा, मतलब ओमन के आभार रहूं और ओमन से ये मतलब रिक्वेस्ट करूं कि आप मन आओ 1 नवंबर की ये दिवाली प्यार वाली, आप मन आओ, सक्सेसफुल करो और अपन बेटी ला और मया और दुलार देव, है ना। बस ये मोर रिक्वेस्ट है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, ये तो हमारे साथ रहिस हे पिक्चर के डायरेक्टर भारती वर्मा जी, जेकर से हम चिल्ला चिल्ला के बात करे हैं। और आपो मन हा 1 नवंबर के ये दिवाली प्यार वाली बात के टेक ला सक्सेसफुल करे बर, ठीक है ना।